6 ਤਰੀਕ ਨੂੰ ਤਕਰੀਬਨ 9 ਵਜੇ ਦੇ ਕਰੀਬ ਬੇਰਹਿਮੀ ਨਾਲ ਕਤਲ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ। ਉਸਦਾ ਬੋਲਟ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਆ ਜਿਹੜਾ ਉਹ ਵੀ ਜਿਹੜੇ ਦੋਸ਼ੀ ਨੇ ਉਹ ਖੋ ਕੇ ਲੈ ਗਏ ਨੇ। 3 ਦਿਨ ਹੋ ਚੁੱਕੇ ਨੇ ਡੈਡ ਬਾਡੀ ਆ ਉਹ ਘਰ 'ਚ ਰੱਖੀ ਪਈ ਸੀਗੀ, ਅੱਜ ਲਿਆ ਕੇ ਮਾਧੋ ਫੈਕਟਰੀ ਦੇ ਗੇਟ ਦੇ ਅੱਗੇ ਜਿਹੜੀ ਡੈਡ ਬਾਡੀ ਆ ਉਹ ਰੱਖ ਦਿੱਤੀ ਆ। ਵੀ ਜਿਹੜੇ ਇੱਥੇ ਬੰਦੇ ਘਪਲੇਬਾਜ਼ ਨੇ ਮਿਲ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਉਹ ਮੈਨੂੰ ਰੋਜ਼ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਵੀ ਤੂੰ ਸਭ ਤੋਂ ਹਿੱਸਾ ਬਣਦਾ ਲੈ, ਬਾਕੀ ਤਾਂ ਜਿਹੜਾ ਮਾਲ ਜਿਵੇਂ ਵੀ ਗੈਟ ਆਊਟ ਹੁੰਦਾ ਵੀ ਤੂੰ ਲੰਘਾ ਤੇਰੇ ਹੱਥ 'ਚ ਹੋਇਆ, ਉਹ ਕੁਆਲਿਟੀ ਮੈਂ ਧੀ ਲੱਗਿਆ ਵਿਆ ਉਹ ਘਰ ਦਾ ਜਿਹੜਾ ਚਿਰਾਗ ਆ ਉਹੀ ਬੁੱਝ ਗਿਆ ਜੀ, ਬੁੱਝ ਕੀ ਗਿਆ ਸਾਰਾ ਫੁੱਲ ਹੋ ਗਿਆ ਕੰਮ। ਜਿਹੜੇ ਉਹਦੇ ਨਾਲ ਕੰਮਕਾਰ ਕਰਦੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੋਊਗਾ ਵੀ ਇਹ ਕਤਲ ਕਰਿਆ ਕਿਹਨੇ ਆ, ਇਹ ਕਿਹਨੇ ਕਰਾਇਆ। ਅਸੀਂ ਖੜੇ ਹਾਂ ਕਸਬਾ ਚਹਿਲ ਦੇ ਲਾਗੇ, ਫੈਕਟਰੀ ਪੈਂਦੀ ਆ ਮਾਧੋ ਫੈਕਟਰੀ ਦੇ ਨਾਮ ਨਾਲ ਜਾਣੀ ਜਾਂਦੀ ਆ, ਲੋਹੇ ਦੀ ਫੈਕਟਰੀ ਆ। ਇਲਾਕੇ ਦੇ ਬੜੇ ਨੌਜਵਾਨ ਦੂਰੋਂ ਦੂਰੋਂ ਆ ਕੇ ਇੱਥੇ ਕੰਮ ਕਰਦੇ ਨੇ। ਇੱਕ ਨੌਜਵਾਨ ਪਿੰਡ ਹੱਲੋਤਾਲੀ ਤੋਂ ਸੁਖਚੈਨ ਦਾਸ ਕੰਮ ਕਰਦਾ ਸੀਗਾ, ਕੰਮ ਤੋਂ ਸਾਮੀ ਘਰ ਨੂੰ ਵਾਪਸ ਜਾ ਰਿਹਾ ਸੀਗਾ ਅਤੇ ਸੁੱਧੇ ਵਾਲਾ ਪਿੰਡ ਦੇ ਲਾਗੇ ਰਸਤੇ ਦੇ ਵਿੱਚ ਉਸਦਾ 6 ਤਰੀਕ ਨੂੰ ਤਕਰੀਬਨ 9 ਵਜੇ ਦੇ ਕਰੀਬ ਬੇਰਹਿਮੀ ਨਾਲ ਕਤਲ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ। ਉਸਦਾ ਬੋਲਟ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਆ ਜਿਹੜਾ ਉਹ ਵੀ ਜਿਹੜੇ ਦੋਸ਼ੀ ਨੇ ਉਹ ਖੋ ਕੇ ਲੈ ਗਏ ਨੇ। ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਖੜ੍ਹੇ ਹਾਂ, ਪਰਿਵਾਰ ਵੱਲੋਂ ਇਨਸਾਫ ਦੀ ਮੰਗ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਆ, ਦੋਸ਼ੀਆਂ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰਨ ਦੀ ਮੰਗ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਆ। ਅਤੇ 3 ਦਿਨ ਹੋ ਚੁੱਕੇ ਨੇ ਡੈਡ ਬਾਡੀ ਆ ਉਹ ਘਰ 'ਚ ਰੱਖੀ ਪਈ ਸੀਗੀ, ਅੱਜ ਲਿਆ ਕੇ ਮਾਧੋ ਫੈਕਟਰੀ ਦੇ ਗੇਟ ਦੇ ਅੱਗੇ ਜਿਹੜੀ ਡੈਡ ਬਾਡੀ ਆ ਉਹ ਰੱਖ ਦਿੱਤੀ ਆ। ਅਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਤਸਵੀਰਾਂ ਦਿਖਾ ਰਹੇ ਹਾਂ, ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਦੇ ਆਗੂ ਨੇ ਜਿਹੜੇ ਉਹ ਵੀ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚੇ ਨੇ, ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਦੇ ਆਗੂ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚੇ ਨੇ। ਰੋਡ 'ਤੇ ਧਰਨਾ ਲਗਾਇਆ ਗਿਆ, ਪਰਿਵਾਰਕ ਮੈਂਬਰ ਨੇ ਡੈਡ ਬਾਡੀ ਦੇ ਲਾਗੇ ਸਾਈਡ 'ਤੇ ਬੈਠੇ ਨੇ, ਹੋਰ ਵੀ ਜਿਹੜੇ ਏਰੀਏ ਦੇ ਲੋਕ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਮਨਾਂ 'ਚ ਦਰਦ ਹੈ ਉਹ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚੇ ਨੇ, ਵੱਡੇ ਇਕੱਠ ਕੀਤੇ ਗਏ ਨੇ। ਮੰਗ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਦੋਸ਼ੀਆਂ ਨੂੰ ਜਲਦੀ ਤੋਂ ਜਲਦੀ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕੀਤਾ ਜਾਵੇ। ਸਾਡੇ ਨਾਲ ਪਿੰਡ ਦੇ ਕੁਝ ਪਤਵੰਤੇ ਸੱਜਣ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਉਹ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇਖਦੇ ਨੇ। ਕੀ ਨਾਮ ਹੈ ਜੀ ਆਪਣਾ? ਮੇਰਾ ਨਾਮ ਹਰਜਿੰਦਰ ਦਾਸ ਹੈ ਜੀ। ਹਰਜਿੰਦਰ ਦਾਸ ਜੀ ਇੱਧਰ ਆ ਜਾਓ ਇਸ ਸਾਈਡ 'ਤੇ। ਹਾਂਜੀ। ਅਤੇ ਹਰਜਿੰਦਰ ਦਾਸ ਜੀ ਕਿਵੇਂ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਜਿਹੜਾ ਵਾਕਿਆ ਹੋਇਆ, ਇਹ ਘਟਨਾ ਵਾਪਰੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਅਨਹੋਣੀ ਘਟਨਾ? ਹਾਂਜੀ। ਇਹਦਾ ਕਿਵੇਂ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਤੁਹਾਨੂੰ? ਪਤਾ ਤਾਂ ਜੀ ਇਹ ਉਰੋਂ ਡਿਊਟੀ 'ਤੇ ਆਉਂਦਾ ਜੀ ਮਾਧੋ ਮਿਲ ਦੇ ਵਿੱਚ ਜੀ, ਜਦੋਂ ਇਹ ਉਰੋਂ ਗਿਆ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਛੁੱਟੀ ਹੋਈ ਹੈ ਤਾਂ ਇਹਦੀ ਰਾਹ ਦੇ ਵਿੱਚ ਡੈਥ ਹੋ ਗਈ, ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਟੱਪ ਗਿਆ ਆਪਣੇ। ਅਤੇ ਜਦੋਂ ਸਾਨੂੰ ਪਿੰਡ ਬੰਦਿਆਂ ਨੇ ਫੋਨ ਕਰਿਆ ਵੀ ਇੱਦਾਂ ਇੱਦਾਂ ਗੱਲ ਹੋ ਗਈ, ਮੈਂ ਅਤੇ ਮੇਰਾ ਭਰਾ ਉਹਦਾ ਡੈਡੀ ਹੈ ਜਿਹੜਾ, ਅਸੀਂ ਦੋਵੇਂ ਜਾਣੇ ਮੌਕੇ 'ਤੇ ਆਏ ਉੱਥੇ, ਸਾਡੇ ਆਉਂਦੇ ਨੂੰ ਉਹਨੂੰ ਬੰਦੇ ਹੋਸਪਿਟਲ ਲਿਆਈ ਚੱਕ ਕੇ। ਫਿਲਹਾਲ ਉੱਥੇ ਬੰਦੇ ਇਹ ਗੱਲਾਂ ਕਰੀਆਂ ਵੀ ਜਾਣੀ ਉਹ ਡੈਡ ਬਾਡੀ ਬਣ ਗਿਆ ਜੀ ਉਹ। ਹਾਂਜੀ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਫਿਰ ਥਾਣੇ 'ਚੋਂ ਸਾਡੇ ਆਉਂਦੇ ਨੂੰ ਉਹ ਰੈਫਰ ਕਰਤਾ ਜੀ ਨਾਭੇ ਨੂੰ, ਵੀ ਉਹ ਜਮ੍ਹਾਂ ਕਰਨ ਦੀ ਕੋਈ ਉਹ ਨਹੀਂ ਹੈਗੀ, ਫਰਿੱਜ ਵਗੈਰਾ ਨਹੀਂ, ਵੀ ਇਹਨੂੰ ਨਾਭੇ ਲੈ ਜਾਓ। ਫਿਰ ਅਸੀਂ ਜਾ ਕੇ ਸਰ ਥਾਣੇ ਦੇ ਵਿੱਚ ਰਿਪੋਰਟ ਲਿਖਾਈ ਹੈ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਾਨੂੰ 4 ਦਿਨ ਹੋ ਗਏ ਜੀ ਰੁਲਦਿਆਂ ਨੂੰ, ਕੋਈ ਸਾਡੀ ਸੁਣਵਾਈ ਨਹੀਂ ਹੋਈ। ਹਾਂਜੀ। ਸ਼ੱਕ ਕਿਹਦੇ 'ਤੇ ਹੋ ਰਿਹਾ ਤੁਹਾਨੂੰ? ਸ਼ੱਕ ਸਾਹਿਬ ਸਾਨੂੰ ਫੈਕਟਰੀ 'ਤੇ ਹੋ ਰਿਹਾ ਜੀ ਸਿੱਧਾ ਜੀ। ਉਹ ਵੀ ਕਾਹਤੋਂ ਹੋ ਰਿਹਾ ਜੀ? ਸਾਡੀ ਨੂੰਹ ਨੇ ਸਾਨੂੰ ਹੁਣ 2 ਦਿਨ ਹੋ ਗਏ ਦੱਸਿਆ ਕਿ ਮੇਰੇ ਕੋਲ ਉਹ ਗੱਲ ਕਰਦਾ ਸੀ ਵੀ ਜਿਹੜੇ ਇੱਥੇ ਬੰਦੇ ਘਪਲੇਬਾਜ਼ ਨੇ ਮਿਲ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਉਹ ਮੈਨੂੰ ਰੋਜ਼ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਵੀ ਤੂੰ ਸਭ ਤੋਂ ਹਿੱਸਾ ਬਣਦਾ ਲੈ, ਬਾਕੀ ਤਾਂ ਜਿਹੜਾ ਮਾਲ ਜਿਵੇਂ ਵੀ ਗੈਟ ਆਊਟ ਹੁੰਦਾ ਵੀ ਤੂੰ ਲੰਘਾ ਤੇਰੇ ਹੱਥ 'ਚ ਹੋਇਆ, ਉਹ ਕੁਆਲਿਟੀ ਮੈਂ ਧੀ ਲੱਗਿਆ ਵਿਆ ਉਹ। ਹਾਂਜੀ। ਸਭ ਤੋਂ ਹਿੱਸਾ ਲੈ ਲਾ। ਹਾਂ ਵੀ ਹਿੱਸਾ ਲੈ, ਬਾਕੀ ਮਾਲ ਤੂੰ ਜਾਣਦੇ ਜਿਵੇਂ ਵੀ ਜਾਂਦਾ ਕੋਈ ਦਿੱਕਤ ਨਹੀਂ। ਜਿਹੜੇ ਫੈਕਟਰੀ ਦੇ ਆਗੂ ਨੇ MD ਨੇ ਮਾਲਕ ਨੇ ਉਹ ਪਰਿਵਾਰ ਤੱਕ ਪਹੁੰਚੇ ਨੇ, ਕੋਈ ਹਮਦਰਦੀ ਜਿਤਾਈ? ਪਹੁੰਚੇ ਨਹੀਂ, ਪਹੁੰਚੇ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਨਹੀਂ ਪਹੁੰਚੇ ਜੀ। ਸਾਨੂੰ ਸਮਕਾ ਤੋਂ ਉਲਟਾ ਪ੍ਰੈਸ ਕਰਦੇ ਨੇ। ਇੱਕ ਦਿਨ ਸਾਨੂੰ ਅਸੀਂ ਥਾਣੇ ਦੇ ਵਿੱਚ ਆਏ ਮਿਲਣ SHO ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਵੀ ਸਾਡਾ ਕਰੋ ਜੀ ਕੁਛ, ਇਹ ਪਰਸੋਂ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਜੀ, ਕਰੀਬ 6 ਤੇ 7 ਤਰੀਕ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਜੀ ਇਹ। ਉਲਟਾ ਉਹ ਬੰਦਾ ਸਾਨੂੰ ਪੁੱਠਾ ਸਿੱਧਾ ਬੋਲਿਆ ਜੀ, ਜਿਹੜਾ ਉਰੇ ਕੀ ਖਾਣੀ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਉਹਨੂੰ, ਉਹ ਵਕੀਲ, ਹਾਂ ਜਿਹੜਾ ਵਕੀਲ ਹੈ ਜੀ, ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਖਬਰ ਆ ਕਾਤਲ ਆਪਣੇ ਵਿੱਚੇ ਖੜਾ ਹੋਵੇ, ਫਲਾਣਾ ਜੀ ਢਿਮਕਾਈ ਜਾਣੀ ਦਬਕਾਉਣ ਤੱਕ ਵੀ ਉਹ ਗੱਲਾਂ ਕਰਦਾ ਸੀ ਸਾਨੂੰ। ਤੇ ਕੀ ਮੰਗ ਕਰਦੇ ਹੋ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ? ਮੰਗ ਤਾਂ ਅਸੀਂ ਇਹੀ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਸਾਨੂੰ ਇਨਸਾਫ਼ ਮਿਲਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਕਾਤਲ ਨੇ ਜਿਹੜੇ ਸਾਨੂੰ ਮਿਲਣੇ ਚਾਹੀਦੇ ਨੇ ਉਹ। ਸਾਡੀ ਉਰੋਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਵਰਕਰ ਨੇ ਜਿਹੜੇ ਆਗੂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲ ਹੋਈ ਆ ਬਈ ਕੋਈ ਸਕ੍ਰੈਪ ਦਾ ਘਪਲਾ ਹੋਇਆ ਏ ਜਾਂ ਕੋਈ ਹੋਰ ਹੋਇਆ, ਪਰਿਵਾਰ ਇੱਦਾਂ ਦੇ ਆਰੋਪ ਲਗਾ ਰਿਹਾ ਏ,
पर जे देखा जाए वो कह रहे हैं साड़ी फैक्ट्री तो कोई घपला ही नहीं हो रहा, कितना कितने कैमरे तो दूरी बनाई जा रही थी साइड से होया जा रहा, तो की लग रहा दोषियों का की गल है जी? घपला कैमरे से कड़ा होते आए थी जी, उन्होंने भी उन्होंने चक चक के उधर उधर धरते थे, गड्डिया हो रहा है जो कुछ हो रहा थी लिखता पड़ती दे भतीजा मेरा कमालटी मैन थी ओनू भी ये बंदे कहते भी तू सातों हिस्सा लै तू जान दे जिमें भी आता समान गुजर गया बड़ा बेटा थी जी, हाँ मैंबर है जी, दो मियां बीबी ने, दो मियां बीबी एक बच्ची है जी, पांच मैंबर ने, घर का जिहड़ा चिराग आ उही बुझ गया, बुझ गया जी, बुझ गया सारा कुछ, गुल हो गया काम। की मांग करते हो प्रशासन तो? मांग तो सर जी सानू चार दिन हो गए करदे नू, कोई नहीं सुनता इत्थे जी। हाँ सो ये परिवारक मैंबर ने चाचा जी ने सुखचैन दास दे इन्हां दा कहना है कि सानू इंसाफ दिता जाए, चार दिन हो गए सानू मांग करदे नू ते कोई मंग जिहड़ी मन्नी नहीं जा रही, दोषी ने जिहड़े उन्हां ते कारवाई नहीं की जा रही। अज जदों धरना लगाया गया फिर जिहड़ियां ते शक दी सूई घूमदी सीगी फैक्ट्री दे जिहड़े वर्कर सीगे उन्हां नू पुलिस प्रशासन वालों पुछगिछ लई अरैसट किया गया लिजाया गया है, तो पहला नहीं जो सीगा सीसीटीवी कैमरे चैक किए जा रहे से होर घोक पड़ताल की जा रही सी, तो अज जिन्हां ते परिवार ने शक जाहिर किया है जदों फैक्ट्री के गेट के अगे डेड बॉडी धर के धरना लगाया गया तो रोड से जथेबंदियां ने अपना धरना प्रदर्शन किया, उदों जिहड़े वो लोग ने उन्हां नूं अरैसट किया गया, होर भी राजनीतिक पार्टियां के आगू ने जिहड़े वो भी पहुंचे ने, सुखचैन दास पिता जी ने उन्हां नाल भी गल करांगे, वो किस तरह देखते हैं इस मसले नूं की कहना है उन्हां दा, उन्हां नाल भी गल करांगे। हाँ जी बापू जी सत श्री अकाल जी, बापू जी की लग रहा है जो सुखचैन दी कातल ने उन्हां नूं किन्ने क टाइम च पुलिस फड़ लूगी, की थोनों धरवासा दिता जा रहा है, की कह रहे हैं तुसीं अज धरना भी लगाया? देखो जी सानूं दो दिन हो गए जी, विश्वास दवाई जाते हैं असं हूँ फटते हाँ हूँ फटते हाँ, जब असं सरिया मैं कहता भी साढ़े कतल तो फैक्ट्री के बच्चे ने, फैक्ट्री वाले बंद पता भी कि या तो जो डिपार्टमेंट के बंद ने उन्होंने पता होगा, बाकी फैक्ट्री के तेन भी कोई पता नहीं, जिहड़े उहदे नाल काम कार करते हैं उन्होंने पता होगा भी ये कतल करिया किने आ या किने कराया। हाँ जी देखो मैं तो जनाब मजबूर हाँ, पहले ही दो तीन साल हो गए मेरे नाल यही धोखेधड़ियां चल रही ने, चलो पहला तो परमात्मा ने कीतियां ने हुण मेरे नाल पब्लिक फैक्ट्री वाले ने कीती है, ये फैक्ट्री वाले इहदे जिम्मेवार ने, बाकी मेरा तो इंसाफ होना चाहिए, मेरे जिहड़े दोषी ने उन्होंने आपका परचा करके जेल सिटन, मेरा तो मरना तो मर गया। फैक्ट्री दे कोई आगू जिहड़े मालक ने जां होर वर्कर ने जिहड़े मूहरे जिहड़े काम कार देखते ने परिवार तक पहुँच की हमदर्दी जताई? मेरे कोले कोई बच्चा नहीं पहुंचा जी, ना जी। मेरे कोले कोई फैक्ट्री का बच्चा नहीं गया जी, जी। की मांग करते हो? मांग तो मैं तो प्रशासन तो यही करता जी, मेरा तो इंसाफ होना चाहिए जी, जी। जिहड़े कातल ने बस आपका उन्होंने परचा होना चाहिए, जेल जाने चाहिए ने, बाकी उस बाद मेरी तो प्रशासन तो यही मांग है जी, हद बन के बेनती है जी, बाकी मैं मजबूर हाँ, मैं तो बोलिया नहीं जाता भी, बाकी जो मेरे वीर ने वो आए ने मेरे नाल एक फैसला यही टल करेंगे जो करने है। जे थोनू इंसाफ नहीं मिलता थोड़े मन तसली नहीं मिलती कि संस्कार आ जिहड़ा वो कीता जाऊगा? संस्कार तो जी हाले तो नहीं करते, जांदी हद नूं तो करना भी पऊगा, उन्ना चिर तो रख भी नहीं सकते, असीं देखांगे हुण तो चलो पंज घंटे देखांगे, सत देखांगे, दस देखांगे, बारह देखांगे, अज नहीं तो कल शाम तक तो अखीरी सानूं उहदी मिट्टी समेटनी पैनी है, हम असं हूँ देखो चुल्हा कोई साढ़े नहीं बलता पिंड च, कोई चाह नहीं बना, कोई रोटी नहीं खाता है, सारा पिंड साडा एडा शोक कर रहा है, हैं एक साडा पिंड की जी आले दुआले दस पिंड कट्ठे हो आके मैनू कहा भी तू चल, अजय मेरा फिर भी मूड नहीं थी भी ना, मैं तो पहले ही रब का मारिया पाया मैं की कर सकता, ये जो आले दुआले सज्जन वीर ने इन्होंने तलासा दे के मैंने कहा भी चल फैक्ट्री के मूहरे धरना लाने, आपे प्रशासन कोई ना कोई फैसला देगा जी। सन सुखचैन दास के पिता जी जिन्हों का कहना है कि घर का चिराग बुझ चुका, कला कला पुत सीगा जिहड़ा एक पहला डैथ हो गई, कला रहिंदा सीगा वो भी नहीं रहा, तो दोषी ने जिहड़े वो आजाद घूम रहे ने, मन नूं
बहुत बड़ा सदमा है जिहड़ा परिवार दे पहुंचिया। पूरे इलाके च सोग की लहर है ते जदों कार्रवाई प्रॉपर नहीं की जाती परिवार जिन्हां ते शक जताउंदा उन्हां नूं अरैसट नहीं किया जाता तां धरना है जिहड़ा माधव फैक्टरी के अगे लगाया जाता है। माधव फैक्टरी के अगे सुखचैन की जिहड़ी डेड बॉडी आ वो रख के धरना प्रदर्शन किया जाता है ते उस तो बाद जिहड़े फैक्टरी के वर्कर ने उन्हां नूं अरैसट किया जाता है। पुलिस प्रशासन वालों लिजाया जाता है अगे की इस लिकड़ी आ भोग पड़ताल उस बारे की इन्फॉर्मेशन आउंदी आ दसांगे। तुसीं देखदे रहो पंजाबी लोक चैनल।